प्यार चाहिए से। मेरा हाथ ना लावे। हेलो। क्यों? मेरा हाथ ना लगावे। क्यों? मैं नहीं, तेरे को क्या चाहिए मैं बताऊं? क्या? सै तू राजा की छोरी, तन्ने तो कोई राजकुमार चाहिए से। राजकुमार की बात नहीं है, मेरा तो दिल आ गया तेरे पे। ना, तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। ओ तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। लक्कड़ आ रे मने, लक्कड़ आ रे मने, तेरा प्यार चाहिए से। सै तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। सै तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। ओ देख तेरी, ओ देख तेरी शान, मेरा खिल जा से अंग। ओ देख तेरी शान, मेरा खिल जा से अंग। तू बुगले ते भी, तू बुगले ते भी धोली, मेरा काला से रंग। तू बुगले ते भी धोली, मेरा काला से रंग। ओ राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। ओ राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। ए कंगले गेल्या, रे कंगले गेल्या ब्याह करवा के हो जागी तंग। ओ कंगले गेल्या ब्याह करवा के हो जागी तंग। पूरा हो रामा लंग, पूरा हो रामा लंग। नार चाहिए से। के बोली, पूरा हो रहा मलंग। और? के चाहिए? हट्टा कट्टा हो रहा। नार चाहिए से। हाँ। लेकिन असल में इंसान को क्या चाहिए? क्या? अरे पेट गुजारा, पेट गुजारा करने ने रुजगार चाहिए से। और पेट गुजारा करने ने रुजगार चाहिए से। कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? हो, कभी घबराऊं, कभी गले लग जाऊं, मेरा खुद पे नहीं काबू। बिना पायल के ही बजे घुंघरू, बिना पायल के ही बजे घुंघरू। देख राजकुमारी। जी। अगर मैं तेरे बराबर होता। मेरे बराबर कैसे? बराबर मतलब तू राजा की बेटी है। अच्छा। पैसे वाली है। हाँ। मैं गरीब हूँ। काल ने, ईब तो तू ब्याह कर लेगी। जी। काल ने न्यू कहेगी, मने चाट पकौड़ी खवाओ। ओहो। मने बटरस्कॉच की आइसक्रीम खवाओ। बटरस्कॉच पहले कहाँ मिलती थी? मैं कड़े ते ल्याऊंगा? बटरस्कॉच तो आज दूध वाली तो, दूध वाली तो लेती होगी तू। हाँ। दूध वाले भी नहीं चाहिए, बटरस्कॉच भी नहीं चाहिए। संतरे वाली खावेगी? तू एक की दो वाली खिला दिए मन्ने लॉलीपॉप बस। अच्छा। बस तू शादी की हाँ भर ले। और सुन, वो भी मत खवाइए तू मन्ने। हाँ। मैं तो तेरे साथ न्यू ही रह लूंगी, भूखी प्यासी भी। हाँ, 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 हाँ। देख्या, कोई रह सके भूखी प्यासी? कोई ना रह सके। अरे तन्ने देख देख के मेरा पेट भर जाएगा। तू रोज न्यू कहेगी, मैं सूट ल्याओ मेरे, इब साड़ी ल्याओ, मेरा मेकअप ल्याओ। देख, एक दो सूट तो लाके देने पड़ेंगे, देख, न्यू तो रहूंगी। तो ऐसा है, मैं ना ला सकूं, जब भी तो नाटूं मैं ब्याह के। कोई ना, तेरा कुर्ता पहन लूंगी, एक दे दिए कुर्ता। फिर मैं क्या नंगा रहूंगा? देख, तेरे धोरे तो और भी होंगे। ना, एक ही है यो। इसने रात में धो दूं, तड़के पहर लूं। और? माँ बाप मेरे अंधे हैं, घर में क्यूकरे हांडूं, कोई दिक्कत कोनी। चल झूठा। क्या बात है उस्तादो? क्या बात है उस्तादो? तेरा कौन, ओ तेरा कौन नाम? नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। हो नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। अरे जाओ तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। जाओ तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। एक लड़की दुनिया में है, जो दे सकती है तुम पे जान। जाओ तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। आज के बाद मैं लकड़ी काटने नहीं आऊंगा। अरे, तू अभी लकड़ी पे अटक रहा है जब से। मेरा नाम सत्यवान है। अच्छा। तेरा नाम क्या है? मेरा नाम है सावित्री। हो गया नाश। क्यों? तेरी मेरी राशि मिल गई। तो अच्छी बात है, जोड़ी मिल गई, जोड़ी मिल गई ना, नाम राशि एक, ये बनेगा हमारा बिचौलिया। बिचौलिया साहब, इन्हें समझा, कृष्ण और कंस की एक राशि। अच्छा। राम की रावण की एक राशि। ओहो। जिनकी एक राशि, उनका जूत बाजे है। अरे, वो तो मर्द मर्द थे, हम तो धणी वीर होंगे। म्हारा घणा बाजेगा। कोई बात नहीं, इसे तो चलने दे फिर। ना, ना, ऐसा ना कर। देख, हाँ। मैंने ठान लिया है, ब्याह करूंगी तो तेरे साथ करूंगी, वरना मैं मर जाऊंगी। हाँ, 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 हाँ। तू ब्याह ते पहले ही मरे, ब्याह पाछे मर गई तो मेरे सिर हो जाएगी। तू रहण दे, मैं कोना। तू सारी बात नेगेटिविटी क्यों करता है? तो पॉजिटिविटी क्या करूं? पॉजिटिव ही बातें कर, सारी बात नेगेटिव, सब उल्टा। देखो। दिखाओ। मैं नहीं दिखाता, चलिए भाई। तेरे संग में, ओ तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। एक शर्त पे लेके जाऊंगा। कौन सी शर्त? ब्याह पाछे। हाँ। अपने पीहर नहीं जावेगी। देख किसा खसम है। अरे, तीज त्योहार पे तो बाण बेटी जाया करे। 1 रुपये का रिश्ता लूंगा, 1 रुपये ते ज्यादा दहेज भी नहीं लूं। मतलब जेब में अठन्नी नहीं हो रहा है। मरोड़ पूरी है। मरोड़ पूरी ले रहा। बोल के करेगी ब्याह? देख, जून जुलाई में छुट्टियों में तो भेज दिया करिए। ना, जून की छुट्टी में भी ना भेजूं, बालक बिगड़ जा मामा के जाके। रहण दे, ब्याह हो के पाछे तू ही कहेगा कि जा, जा, हो गया। ना। अच्छा। बोल, मंजूर हो? और मेरे माँ बाप को अपने माँ बाप ते ज्यादा प्यार करेगी, सेवा करेगी दिन रात उनकी? करूंगी। चल, ये बात तेरी मानी। तब ब्याह करूंगा। तेरे ते ज्यादा प्यार करूंगी मैं उनते। पर नू बता, तेरे घर में सब सिस्टम विस्टम तो ठीक ठाक है? म्हारे सिस्टम यो से। घर पर तो सही है? एक माँ, एक बापू। सबके एक एक ही होते हैं। और दिक्कत है, मेरे दोनों अंधे हैं। अच्छा, ये दिक्कत है। दूसरी बात, हाँ। म्हारे घर में दो खाट है। अच्छा, खाट दो है, हाँ। एक पे माँ सोवे, एक पे मेरा बापू सोवे, और मैं बीच में चटाई बिछा के सो जाऊं। अच्छा, मतलब बीच में तू सो जा। तीन रोटी ल्याऊं कमा के, एक मेरे माँ खा, एक बापू, एक मैं खाऊं। ओहो। तू के खावेगी? कोई बात नहीं, तेरी रोटी में से इतना छोटा सा टूक ले लूंगी मैं भी। और मैं भूखा नहीं रह जाऊंगा फिर? अरे, बतेरा मोटा हो रहा, खा के। टूक पे मर गया तू भी। ठीक से ब्याह कर लूंगा, लेकिन माता पिता की सेवा करनी पड़ेगी। करूंगी सेवा मैं। ठीक है, तो कर लूंगा। सुन मेरी बात है, फिर तेरे साथ कैसे चलूंगी? कैसे? तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। अरे अंधे माई बाप, मैं तो एकला रहूं। हाँ। अंधे माई बाप, मैं तो एकला रहूं। बैग राज कर ले राजी, मतना फूक के लहू। बैग राज कर ले राजी, मतना फूक के लहू। अमित चौधरी, अमित चौधरी पे छम्मा क्यों हो री चहू? अमित चौधरी पे छम्मा क्यों हो री चहू? औरत का घर में, औरत का घर में आदर और सत्कार चाहिए से। तो बात सुन, अरे जती मर्द ने बहू भी ताबेदार चाहिए से। जती मर्द ने बहू ताबेदार चाहिए। सारी बगिया खिली, खिला दो मेरा दिल, सारी बगिया खिली, खिला दो मेरा दिल, सारी बगिया खिली, खिला दो मेरा दिल, सारी बगिया खिली। जी। सुबह घर से निकले थे, बहुत सारी लकड़ियां मैंने काट भी दी। पेड़ पर चढ़ कर लकड़ी काट रहा था, अचानक से मेरे सर में पीड़ा हुई, दर्द हुआ, आंखों में लगता है जैसे किसी मकड़ी ने जाला सा पुर दिया हो। कुल्हाड़ा भी मेरे हाथ तै नहीं उठ रहा, मुझे तो कुछ अपशगुन सा दिखाई दे रहा है सावित्री, पता नहीं क्या होने वाला है। पिया जी, आपने बहुत ज्यादा लकड़ियां काट ली हैं, आप थक गए हैं। आप एक काम करिए, आप थोड़ी देर यहाँ पे बैठ जाइए, आराम कर लो पिया जी। लेकिन सावित्री, बैठने के बाद भी, सावित्री मेरा सर चकरावे, यू सर गोड्यां पे धर ले। और मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले, मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। सावित्री मेरा सर चकरावे, सावित्री मेरा सर चकरावे, सर गोड्यां पे धर ले, मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले, मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। न्यू तो मैं भी जाण गया, सर पे गरजै काल मेरे। धुम्मा सा रह्या उठ जिगर में, कर पल्ले ते बाल मेरे। यम के दूत दिखाई दे, हुया मरण का ख्याल मेरे। देखण ते बंद हो गया, फिर गया आंख्यां आगे जाल मेरे। देखण ते बंद हो गया, फिर गया आंख्यां आगे जाल मेरे। ए जो किमे कहणी सारी कह ले, जो किमे कहणी सारी कह ले, अपणी काढ कसर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले, मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। अरे सावित्री मैं जाण गया, सावित्री मैं जाण गया, मेरी जिंदगी तै खो सै। साची कह रह्या ना झूठ कती, मेरा हुया तेरे में मोह सै। साची कह रह्या ना झूठ कती, मेरा हुया तेरे में मोह सै। यम के दूत दिखाई दे रे, दुनिया भरी छल की सै, जणे जणे में धो सै। लागे ते किमे जतन बणा, तेरा बळता दीवा हो सै। लागे सै किमे जतन बणा, तेरा बळता दीवा हो सै। इब मेरी ओड़ ते दिल की प्यारी, मेरी ओड़ ते दिल की प्यारी, एक घूंट सबर की भर ले। मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले, मरती बरियां प्राण पति के लाड आखिरी कर ले। और सावित्री, अब तो मुझे सांस भी रुक रुक के आने लगा। मुझे लगता है कि मेरे गिनती के सांस पूरे हो लिए। पिया जी। अब मेरी मृत्यु होने वाली है, मुझे आभास हो गया है। आप क्यों ऐसी बातें कर रहे हो पिया जी? आपको कुछ भी नहीं होगा पिया जी, आप थोड़ी देर बैठिए। मुझे तो केवल एक बात की चिंता सता रही है। कौन सी बात की? अरे न्यू ते मेरे पक्की जरगी, मेरे बचण की आस नहीं। सर में भड़क, आंख में पाणी, आता साबत सांस नहीं। और जो चिंता है, ईब बता के जतन करे, कोई माणस तेरे पास नहीं। बियाबान ते मेरी कुटी तक ठावणिया कोई लाश नहीं। बियाबान ते मेरी कुटी तक ठावणिया कोई लाश नहीं। तेरे पास कोई ऐसा भी आदमी नहीं है, अगर मैं मर गया तो मेरी लाश को मेरी कुटिया तक ले जा सके, और तेरे पे मेरी लाश चलेगी नहीं। तू एक काम करना, अगर मेरी मृत्यु हो जाए तो तू मुझे यहीं छोड़ के चली जाना, जंगली जानवर खा लेंगे, उनका भी पेट भर जाएगा। ए सावित्री, करके ढेठ चली जाइए, करके ढेठ चली जाइए। कदे इकली रो रो मर ले। मरती बरिया ताईं पति के याद आखिरी कर ले। मरती बरिया प्राण पति के लाड आखिरी कर ले। आज का कार्यक्रम फौजी लेफ्टिनेंट आशीष कुमार के ऊपर हो रहा है। ये जो रागनी बनाई है, ये भी फौजी था, कवि लख्मीचंद का तो चेला था। अरे जात तो यो भी जाट का ही था। इसका बाप लड़ा करता, इनका नाम है फौजी जाट मेहर सिंह। बाप लड़ा करता रह के गाने बजाने का हीला ले लिया। जाटां का काम कोन्या गाण बजाण का। बाप ने जबरदस्ती फौज में भर्ती करवा दिया और जाट मेहर सिंह ने फौज में भी रह के रागनी लिखी जो आज अमर हो रही है। एक बार जाट मेहर सिंह को भी जोरदार ताली बजाओ उनके लिए भी। और लोगों, आखिरी कली में अपने हिंदू धर्म का परिचय दिया कि मुक्ति कैसे मिलती है। क्या कहता है सत्यवान, सुनिए क्या लिखा। एक कोरा सा घड़वा लेके, एक कोरा सा घड़वा लेके पीपल के मां धरा दिए। 5-7 दिन तड़के उठ के गायत्री मंत्र करा दिए। करके संकल्प गौ माता का कथा कीर्तन करा दिए। सुमारी मावस आजा तै मेरे पिंडारे भरा दिए। सुमारी मावस आजा तै मेरे पिंडारे भरा दिए। कह जाट मेहर सिंह हंसते हंसते, ओ जाट मेहर सिंह हंसते हंसते, ए धर्मराज का घर ले। मरती बरिया प्राण पति के लाड आखिरी कर ले। मरती बरिया प्राण पति के लाड आखिरी कर ले। मरती बरिया प्राण पति के लाड आखिरी कर ले। मरती बरिया प्राण पति के लाड आखिरी कर ले। मेरा हाथ क्यों पकड़ा? महाराज, आप मेरे पति के प्राण लेके जा रहे हैं, मैं आपके आगे हाथ जोड़ती हूँ। क्योंकि इसकी उम्र पूरी हो चुकी है, इसलिए मैं इसको लेने आया हूँ। महाराज, मैं आपके आगे हाथ जोड़ती हूँ, आप मेरे पति के प्राण लेके मत जाइए, आप मेरे पति के प्राण बख्श दीजिए। प्रेमी सज्जनों, रागनी बहुत सुनी होगी, लेकिन मेरी पसंदीदा रागनी जो अब सुनाने जा रहा हूं, देखना किस प्रकार यमराज को अपनी बातों में फंसा के अपने पति के प्राण तो वापस लिए, लेकिन पति के प्राण के साथ साथ के के ले लिया। सुनिए यमराज क्या कहता है और सावित्री क्या मांग लेती है। सुनिए क्या लिखा, आइए। नाम सुना है, बड़े च्यवन ऋषि की तपोभूमि है, बड़े समझदार लोग हो आप। रागनी सुनना, इस रागनी में पता लग जाएगा मुझे कि आप कितने सुनने वाले हो। कोई भी बात दिल को छुए, आपकी तालियों का आशीर्वाद चाहूंगा और इससे ज्यादा कुछ नहीं चाहता। सुनिए, यमराज क्या कहता है, बेटी सावित्री। जी महाराज। तेरा पति मर गया है। नहीं महाराज। और मैं इसके प्राण लेने आया हूँ। तेरा क्या कर्म है और मेरा क्या कर्म है, जरा मेरी बात सुन। कहिए। तेरा फर्ज हुया पूरा सावित्री, उल्टी हट जा। नहीं महाराज, नहीं। क्यों? क्यों? क्योंकि बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। ये तेरा फर्ज हुया पूरा। तेरा फर्ज हुया पूरा। सावित्री, उल्टी हट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। दुनिया में कोई एक तू नहीं कि जिसका पति मर गया हो। अरे, बिना पति के जिंदगी क्यूकर नहीं कटेगी? दुनिया में मतलब कितनी ऐसी औरतें हैं जिनके पति मर जाते हैं। महाराज। हाँ। आप थोड़ा सा सोचिए महाराज, अभी तो हमारी शादी के पूरे एक वर्ष भी नहीं हुए और अभी से आप मेरे पति के प्राण लेके जा रहे हैं। एक काम कर सकता हूँ। क्या? सत्यवान के सिवा मांग ले, सत्यवान के सिवा मांग ले। बेटी, अगर तू अपने पति को छोड़ के कुछ भी मांगेगी तो मैं तेरे को दे दूंगा। महाराज। सत्यवान के सिवा मांग ले, हरगिज कोन्या टाल करूं। देख, पहले वचने भरो भगवान, मैं आगे फिर सवाल करूं। पहले वचन भरो भगवान, मैं आगे फिर सवाल करूं। ले वचन ले, एक, दो, तीन। ठीक है महाराज। सत की सती सावित्री, मैं भी तो तेरा ख्याल करूं। जवान अवस्था जती पति बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। जवान अवस्था सती पति बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। ये भले बुरे कर्मा का लेखा, भले बुरे कर्मा का लेखा, ईश्वर के घर छट जा। है झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। देख सावित्री, मैंने तीन वचन दिए। जी। और ये तीन वचन मैं तीन वरदान में बदलता हूँ। अच्छा। तीन वरदान में कुछ भी मांग ले, लेकिन अगर तूने गलती से भी अपने पति को मांग लिया तो ये तीनों वरदान तेरे व्यर्थ हो जाएंगे। ठीक है महाराज। तैयार हो जा। ठीक है, मैं तैयार हूँ। जो कहेगी दे दूंगा। तो सुनिए महाराज। मांग ले। अरे मांग लिए वरदान सती, मांग लिए वरदान सती, कर ले बेटी यकीन मेरा। राज मिले, देख राज मिले और नैन खोल दो, वो ससुरा नेत्रहीन मेरा। राज मिले और नैन खोल दो, ससुरा नेत्रहीन मेरा। ये तेरा पहला वरदान। जी महाराज। चाहती है कि सास ससुर की तो आंखें मिल जाए और जो चौंडा राय मंत्री ने राज खोस रखा है, वो राज भी उल्टा मिल जाए। हाँ। जा दिया बेटी, तथास्तु। ठीक है महाराज। ऐसा ही होगा सावित्री, देख लिए तू सीन मेरा। बिना ना पति के श्रीमान, मन होता कति मलीन मेरा। बिना पति के श्रीमान, मन होता कति मलीन मेरा। अरे जीत उसी की, बोला जीत उसी की होती आई। अरे जीत उसी की होती आई, जीत उसी की होती आई। जो सत के ऊपर डट जा। उस माणस का के कर ले जो वही बात रह रट जा। उस माणस का के कर ले जो वही बात ने हट जा। मेरी माता बहनें भी ध्यान दे, एक वरदान सावित्री ने मांग्या, अब दो बचे हैं। कौन कौन से? बेटी तैयार है मांगने के लिए? जी बिल्कुल। तो सुन, सोच फिकर, सोच फिकर को छोड़ सती, दिल की चिंता दूर करो। दो पुत्र हो, दो पुत्र हो मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। दो पुत्र हो मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। ये तेरा दूसरा वरदान, तू चाहती कि तेरे दो भाई हो जा। जी महाराज। तेरे बाप के दो पुत्र हो जा। हाँ। जा बेटी, दिए तथास्तु। ठीक है महाराज। दो भाई तेरे हो जाएंगे, खुशी आज भरपूर करो। एक पुत्र हो, एक बेटा हो मेरी कोख से, तेजस्वी और शूर करो। एक बेटा हो मेरी कोख से, तेजस्वी और शूर करो। शाबाश बेटी, शाबाश, तूने अपने पति को नहीं मांगा। जी। मैं तेरे वचन दोहरा दूं, कदे न्यू कह मैं चीटिंग कर गया। हाँ महाराज। पहले वचन में तेरे सास ससुर की आंखें, उनका राज। ठीक है महाराज। तथास्तु। ठीक है। दूसरे वरदान में तेरे पिता के दो पुत्र बेटी, तथास्तु। ठीक है महाराज। तीसरे वरदान में तेरे भी एक पुत्र बेटी, दिया तथास्तु। ठीक है महाराज। देता हूँ वरदान सती। देता हूँ वरदान सती, अब काया का तेरा दुख हट जा। कैसे होगा, कैसे होगा रे पुत्र मेरा जब पति ए सावित्री! कैसे होगा पुत्र मेरा जब पति लेता हट जा। सावित्री! जी महाराज। क्या कहा? महाराज, आप ही बताइए, जब आज आप मेरे पति के प्राण लेके चले जाएंगे महाराज, तो आप ही बताइए कि मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी महाराज? ए बेटी, तने तो मैं भंगड़ कर दिया। अच्छा। बेटी, मेरा दिमाग चला दिया, तेरे यहाँ गर्मी बहुत है, 40 डिग्री तापमान हो रहा है रात में भी। नहीं महाराज। ए लाडो, ये तीसरा वरदान मैं नहीं दे सकता, कुछ और मांग। आपने मुझे तीन वरदान दिए महाराज, आप अपने तीनों के तीनों वरदान पूरे कीजिए, और अगर पूरे नहीं कर सकते तो आप मेरे पति के प्राण भी लेके नहीं जा सकते। बिल्कुल, यमराज ने कुछ समझ ना रहे, उन्होंने कहा बिल्कुल। लड़की, मेरे नाम से प्रकृति के चराचर जीव कांपते हैं। कांपते होंगे। मुझसे तनिक डर नहीं लगता? नहीं लगता। मैं बहुत डरावना हूँ। अच्छा। ओए! हाथ जुड़वा ले, यो तीसरा वरदान मैं नहीं दे सकता, मेरी बेइज्जती ना करे। नहीं महाराज, आपको मेरे तीनों वरदान देने होंगे, और अगर पूरे नहीं कर सकते तो you can go, आप जा सकते हैं महाराज यहाँ से खाली हाथ। वचनों में फंसा के तो देख कितनी चौड़ी हो रही है, वचनों में फंसा दिया मैं। क्यों? वचनों में क्या? आपने बोला था कि मैं आपको तीन वरदान दे रहा हूँ और आप अपने पति के प्राण मत मांगना, और चाहे कुछ भी मांग लो। मैंने अपने पति के प्राण तो मांगे नहीं। आपने मुझे तीन वरदान दिए, मैंने आपसे तीन वरदानों में जो मांगा है आप दीजिए, और अगर नहीं दे सकते तो आप जा सकते हैं महाराज। दे तो दिए मैंने वरदान, तेरे सास ससुर की आंख दे दी, राज दे दिया, तेरे पिता के दो पुत्र, तेरे भी एक पुत्र। दे तो दिया। तथास्तु। कैसे हो जाएगा जब मेरा पति लेके चला जाएगा? वो गाने में कहना थी, एक के भरोसे रहते तो यो भी ना होता। अच्छा। हाँ। अभी तो थोड़ी देर पहले बहुत कर रहे थे तथास्तु, तथास्तु। अब कीजिए तथास्तु। इसी तिसी कर दी तथास्तु की, आज के बाद को ना करूं। लाडो, तू समझदार लड़की। नहीं महाराज, मैं कोई समझदार नहीं हूँ, मैं तो पागल हूँ, पागल। देख मेरी बात सुन, तीन वरदान की जगह 300 ले ले, पर यो नहीं कर सकता। 300 तू अपने धोरे रख, पहले ये तीन पूरे कर, 300 बाद में देखेंगे, पहले ये तीन पूरे करो महाराज। सावतरी तन्ने वचन भरा के, सावतरी तन्ने वचन भरा के, चक्कर बीच फंसाया। नौ निधि दिखे नौ निधि और महाराज दी आधी नाभ की माया रे। नौ निधि और 12 सिद्धि आधी नाभ की माया। एक क्यूकर जीवित कर दूंगा मैं तेरे पति की काया। सब कुछ कर सकती है भक्ति भगवान भजन में पाया। सब कुछ कर सकती है भक्ति भगवान भजन में पाया। एक तरीका है, तेरी उम्र अभी 100 साल बकाया है। जी। अगर तू अपनी आधी 50 साल जिंदगी अपने पति को दान करे तो यो जिंदा हो सके। अच्छा। हाँ। तो महाराज, आप मेरी आधी जिंदगी क्या, अगर आप मेरे पूरे 100 साल भी मांगेंगे, जब भी मैं अपने पति को दे दूंगी महाराज। वाह भाई वाह, ताली बजानी पड़ेगी। देखो, जा, तेरे पे खुश होके तू और तेरा पति दोनों अमर कर दिए यमराज ने। बोलो सती सावित्री की जय। और बेटी, जी। जा, जब तक धरती, चांद, सितारे, सूरज और आकाश रहेगा, दुनिया में सती सावित्री तेरे सत का फैला इतिहास रहेगा। जा, दोनों को अमर कर दिया। मान सिंह ने मन समझाया, मान सिंह ने मन समझाया, ध्यान हरि हर का रट जा।